ये बंसी काए खां बजाई, मैं तो आ रही थी रे, बंसी काए खां बजाई, मैं तो आ रही थी, बंसी काए खां बजाई, मैं तो आ रही थी। आ रही थी, मैं तो आ रही थी। जय हो। का है? हमें माँ सामने सबके रंग ढंग देख लए, तो ई से मैंने वही बात याद आ। अब इतने जनन न हमाओ कौनो नंबर न हो जे, कछु खास ही आदमी न हो जे। आ रही थी, मैं तो आ रही थी रे बंसी, ए बंसी, बंसी काए खां बजाई, मैं तो आ रही थी रे बंसी, काए खां बजाई, मैं तो आ रही थी। जय हो। ए बंसी काए खां बजाई, मैं तो आए रही थी, बंसी काए खां बजाई, मैं तो आए रही थी। का है? अरे ये एक सेकंड। काहे के देखो, हमारे बुंदेलखंड में वैसे तो हमारे खड़े ही नहीं होत, लेकिन आप सबको इतना प्रेम है कि हम ठाड़े हो गए, अभी कोई दिक्कत नहीं। अब तुम जो कहो वो थोड़ा करें हम, है क्या नहीं? ए बंसी काए खां बजाई। जय हो। अगर जैसे हम इतने ठाड़े सो तुम उतने ठाड़े हो जाओ, हो जाओ एक बार ठाड़े, तुम भी हो जा सके। ए आ रही थी रे, मैं तो आ रही थी रे बंसी। जय हो। ए बंसी, ए बंसी काए खां बजाई, मैं तो आ रही थी रे बंसी, काए खां बजाई, मैं तो आ रही थी। और लीजिए, ये त्रिमूर्ति, भाई विमल जी, बाई दीपा जी और सरपंच साहब आदरणीय कन्हैयालाल जी और उन्हीं का साथ दे रहे हैं भाई सतीश जी मेहता गदरेटा, यानी कि त्रिमूर्ति की ओर से 500 रुपए का पुरस्कार फिर मिला है मंडल की ओर से। धन्यवाद। हेलो। और 200 रुपए का पुरस्कार हमारे आदरणीय सम्माननीय करण सिंह जी मेहता राते वाले, ये चलते हुए भजन पे 100 रुपए का पुरस्कार हमारे नेहा जी के लिए और 100 रुपए का पुरस्कार हमारे जी भैया नगाड़िया वादक और ढोलकी वादक के लिए देते हैं। मंडल की ओर से बार बार धन्यवाद। आ रही थी, मैं तो आ रही थी, ए आ रही थी, मैं तो आ रही थी। जय हो। ए बंसी, बंसी काए खां बजाई, मैं तो आ रही थी, ए बंसी काए खां बजाई, मैं तो आ रही थी। और लीजिए, ये 100 रुपए का पुरस्कार, 50 रुपए का बैंजो वादन के लिए और 50 रुपए ढोलक वादन के लिए हमारे देवेंद्र स्टूडियो, प्रोपराइटर मिस्टर देवेंद्र जी मेहता मेटावाला की ओर से मिला है, मंडल की ओर से धन्यवाद। और मुरली की आवाज मैंने बागों में सुनी थी। ये मुरली की आवाज मैंने बागों में सुनी थी। बागों में सुनी थी मैंने, बागों में सुनी थी। मुरली की आवाज मैंने बागों में सुनी थी। और लीजिए, फिर से मिस्टर कैलाश मेहता पांचों कलाकारों के लिए, यानी कि 100-100 रुपए का पुरस्कार पांचों के लिए दिया है। कुल 500 रुपए का पुरस्कार मिला है मंडल की ओर से। धन्यवाद। मुरली की आवाज मैंने बागों में सुनी थी, मुरली की आवाज मैंने बागों में सुनी थी। बरस नैना। हाय हाय, क्या बात है। ये वो तो मालन से नैना लड़ा रही थी। जय हो। मुरली काय खां बजाई, मैं तो आ रही थी रे, मुरली काय खां बजाई, मैं तो आ रही थी। जय हो। हरि बोल। और अरे मुरली की आवाज मैंने तालों पे सुनी थी। मुरली की आवाज मैंने तालों पे सुनी थी। मुरली की आवाज मैंने तालों पे सुनी थी। तालों पे सुनी थी, मैंने तालों पे सुनी थी। जय हो। और पद्दोधोबनी अस नैना। जय हो। पद्दोधोबन से नैना लड़ा रही थी।